तार लंबा बेणी बढ़िया बेणी तो तुम बो आज पूरा एमती का सुंदरी है शोई बोल ना कौन बा खुशी बो भल देखा जल्दी जाइए आसियो। हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ मु आपण मान प्रिय लेजन मो चैनल दास लेजन को ढेर सारा स्वागत आशा कर आपण मैंने बहुत बढ़िया से थे मु भी बहुत बढ़िया से अच्छी आ मो सासू माँ भी बहुत बढ़िया से अच्छे सासू माँ आज जाऊँ गोटे बाहाघरिया तो मुझे रेडी करी आउ पूरा फुल डे रे कौन सब मुझे सेगुड़ाक भी आपण मानक सब जगह देखी तो आपण मैंने जस्ट वेट करूँ आ भिडियो जब भल लगे गोटे लाइक शेयर सब्सक्राइब करने जमार भूलें आउ कमेंट गोटे माने पूरा स्वीट सा कमेंट अपन वीडियो लास्ट रे देदेवे तो बेसी लेट करबानी वीडियो चलते स्टार्ट करवा तो चलो बहु भात हो गलानी ये भात फुटेगा 2 खंड काठरे फुटीगला ना आज हाँ सौतुणी आसते ना जाता सब जाक एति सब जल चले भात फुटे हाँ बा पवन घोड़ाम पवन जदि आसता सब जाक सादे पड़े था भात फुटीगला तापर आमर तरकारी हम ये देख मसला हो गला माछ भाजिक एपटे रखीदे भात आमर केते बड़ ठार हो सारा माछ तरकारी हम बापा डाली हम माछ भजा हम बापा तेल मसला जिनस खाऊना ना से खाली बोर मोर माछ तरकारी खाइब आठी मोर आलू भाजी रखीदे आज पवन टी होनी बोली जल्दी जल्दी रोषे कर सारे हाय मोना खुशी ये आम पड़ोसा घर गोटे छोट ननंदटा मेहंदी कराई कौन टाइम कहल आम पड़ोसा जनकर म्यारेज अच्छी से म्यारेज पार्टी अटेंड कराया एवं आसो सी मुझे सजबाज करते मेहंदी कराला सजबाज हो सुजुक फाइनाल लुक भी देखिए देख आम हिरोइन आसला हाथ देखा हाथ आग को आसनु सेपट खुशी लिखाई जोटा बस बस से आसला जे सज है ता ड्रेसटा मुझे देखा टे दूर गलु हिल आनी हिल नहीं अच्छी पिंधि जीव कलाटा हाँ कलाटा मानव रो मुझे सज कर सारे देखेबी पड़े पड़े पूरा गला सब आरंभ होता करें टे जाऊँ गोटे पिला को सज कर दे तार झाड़ केमी बहुत देख एमती सब झाड़ बहे मुँह सारा ठोपा ठोपा गाधे आसला भाया रही एपटे करेन्ट ना फैन बंद अच्छी तार झाड़ एमतीका आ कौन लगे मु भी बुझी पानी तो जाकि पहुँचला बेलू से मंदिर रे मेकअप थी ना से आईलाइनर मेकअप रहू न रहू से आईलाइनर नथिबो जमा कहली आखि बंद कर से केमती बस देख चुपचाप बस शोई बोल ना कौन बा खुशी किसी कहूनु बाहर गले ठंडा लगे झाड़ बाहर जीव सब मरीज हाँ आंकुलटे पूरा आंकर बंद कल है
ଏଇପଟେ ହେଉଛି ଆମର ଠାକୁରାଣୀଙ୍କ ମନ୍ଦିର ଗାଁ ଭିତରେ। ତ ଯାହାର ଆଜି ମ୍ୟାରେଜ୍ ହେବ ତାଙ୍କ ଘର ଏଇପଟେ। ସେ ଯାଇଛନ୍ତି ପାଣି ତୋଳିବାକୁ ଠାକୁରାଣୀଙ୍କ ମନ୍ଦିର ପାଖକୁ, ମାନେ ତାଙ୍କ ଭାଉଜ ମାନେ ସବୁ ମିଶିକି ଯାଆନ୍ତି ସେଟା। ତ ଯାଇଛନ୍ତି, ସେ ଆସିଲା ପରେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବି। ବୋଉ ଏଇଠି ରେଡି ହେଉଛନ୍ତି, ଯିବେ ବାହାଘରିଆ। ହଁ କହୁଛନ୍ତି କାଉ କହୁଛୁ, ତମ ପୁଅ କାଉ କହୁଛି। ସଜ ହେଉଛନ୍ତି ବସିକି ନା। ବୋଉ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଲଗେଇବ ଆଉ ଟିକେ ଲଗାଉନ ଭଲଟା। ନାଇଁ ମୁଁ ଲଗେଇବିନି ତାକୁ, ଏଇ ଦେଖ। ଜମାନି ଆଉ ମତେ ସେଟା ଘୃଣା। ଆଉ କ'ଣ ଲଗେଇବ? ସେଟା ପକେଇବ ମତେ ବାନ୍ତି ମାଡ଼ିବ। ଡିଜାଇନ୍ ଟିକେ ଲଗେଇବ। କାଇଁ କ'ଣ ଡିଜାଇନ୍ ଟିକିଲି ଲଗେଇନି? ସିନ୍ଦୁର ଲଗେଇନି? ସିନ୍ଦୁର ନା ଡିଜାଇନ୍ ଟିକିଲି। ନାଇଁ ମୁଁ ଲଗେଇନି। ଆଉ କ'ଣ ଲଗେଇବ କୁହ? ମୁଁ ଖାଲି ମୋର ସୁନ୍ଦର ହେଲେ ମୋର ହେଲା। ପେଟ ଦେଖା ତୋର ଲମ୍ବା ବେଣୀ, ବଢ଼ିଆ ବେଣୀ ତ ତମର। ସେଣ୍ଟ ପକେଇବ ନା ପରଫ୍ୟୁମ୍ ନା ବଡି ସ୍ପ୍ରେ କିଛି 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 ବଡି ସ୍ପ୍ରେ ପକା। ଜମାନି। ଆଉ ମତେ ସରାଗ ତାକୁ ମାରି ହେଇଗଲେ ମୁଁ ସେଇ ବାଟରେ କୋଉଠି ମରିଯାଇଥିଲି। ଛେ ଆଉ ହଁ ମତେ ସେଟା ଭଲ ଲାଗେ। ବୋଉ ଆଜି ପୁରା ଏମିତିକା ସୁନ୍ଦରୀ ହେଇକି ଯିବେ ଏଇ ଶାର୍ଟଟାକୁ ପିନ୍ଧିକିନା। ବୋଉ ସେ ଯେମିତିକା ପିନ୍ଧିଛି ତମେ ସେମିତିକା ପିନ୍ଧିବ ହେଲା। ହଁ ସେମିତିକା ପିନ୍ଧିକି ଯିବ, କଣ୍ଟା ଫଣ୍ଟା ପୁରା ମାରିବି। ପିନ୍ ମାରିକି ଯିବ। ଦେଖ ସେ ଯେମିତି ପିନ୍ଧିଛି ତମେ ସେମିତିଆ ପିନ୍ଧିବ। ସେଇଠି ଦେଖ। ଭଲ ଦେଖାଉନି ଶାଢ଼ୀ? ଭଲ ଦେଖାଉନି? ବୋଉଙ୍କ ବେଣୀ ଦେଖ। ବୋଉ ଏମିତି ବେଣୀ କରିକି ଛାଡ଼ିକି ଯିବ? ବାପରେ। ଆଉ କ'ଣ? ଦେଖେଇଲା ଇଲୋ ଚାଲେ ବାପାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦବୁ। ଗୋଟେ ହେଇନି ବୋଉ ଦେଖ ଟିକେ। ସେଇଟା ତମେ ପିନ୍ଧିବ। ଖାଲି ମୁଁ ପିନ୍ଧିବି ବେକାରିଆରେ କାହିଁ ନୂଆ ଯାକ କାହିଁ ବାହାର କରୁଛୁ ନା? ନୂଆ ଜାମା ନୂଆ କାହିଁ ବାହାର କରୁଛୁ? ବୋଉ ଏଇ ଦେଖ। ସେ ଚୁମା ନା ବ୍ଲାଉଜ ଶାଢ଼ୀଟା ଟିକେ ସାଇଜ କରିଦିଏ। ସେଇଟା ବାହାରିବ। ସେଇଟା ବାହାର ଆଗ କହିଲ। ହେଲା ପରଫ୍ୟୁମ୍ ଆଣିକି ଟିକେ ଖାଲି ଜଷ୍ଟ ବାସ୍ନା ଆଉ ପରଫ୍ୟୁମ୍ ସତରେ ଟିକେ ପକେଇଲେ ବାହାଘରିଆ ଯାଉଛି ନା। ଆଉ କ'ଣ ଏଇ କ'ଣ ପଇସା ମିଳୁଛ ଏତେ ଲମ୍ବା ଅର୍ଡ଼ର ଦେଇଛ। ସେ କନଫ୍ୟୁଜ ହେଇଯାଏ ତାଙ୍କ ନୂଆ ବୋଉ କିଏ ହେଇଛି ହଁ ଯାଉଛି। ବୋଉ ଆମର ଯାଉଛନ୍ତି ବାହାଘରିଆ ହେଲା। ବୋଉଙ୍କ ଫାଇନାଲ ଲୁକ୍ ଦେଖ। ଶାଢ଼ୀ ମୁଁ ପିନ୍ଧେଇଛି କେମିତିଆ ଦେଖାଯାଉ। ଶାଢ଼ୀ ପୁରା ଗୁଡ଼େଇ ଫୁଡ଼େଇ ପିନ୍ଧିଥିଲେ, ମୁଁ ପୁରା ସାଇଜ୍ କରି ପିନ୍ଧେଇଛି। ଭଲ ଦେଖାଉନି? ବୋଉ ଭଲ ଦେଖାଉଛି? ହଁ ଭଲ। ଜଲ୍ଦି ଯାଇକି ଆସିବ। ହଁ